पहले से सैया रहे दूसरे से फसल पहले से सैया रहे दूसरे से फसल हमारा करम में इहे रहे बसल पहले से सैया रहे दूसरे से फसल हमारा करम में इहे रहे बसल ओ करे चलते रोज रोज पियाबा ओ करे चलते रोज रोज पियाबा घर में मचैले बा कहर एगो पूजवा के चक्कर में खैले बा जहर अरे पूजवा के चक्कर में खैले बा जहर पहले से सैया रहे दूसरे से फसल हमारा करम में इहे रहे बसल पहले से सैया रहे दूसरे से फसल हमारा करम में इहे रहे बसल ओ करे चलते रोज रोज पियाबा ओ करे चलते रोज रोज पियाबा घर में मचैले बा कहर एगो पूजवा के चक्कर में खैले बा जहर अरे पूजवा के चक्कर में खैले बा जहर बाटे ही सूखल हफ्ता में 4 दिन रहता भूखल ओकरे टेंशन से बाटे ही सूखल हफ्ता में 4 दिन रहता भूखल जहिया से सुनले बा होता ओकर शादी लागे अपना के जिंदे जला दी खूबे कुमारे में ले बा माजा खूबे कुमारे में ले बा माजा खेत में के चादर अरे पूजवा के चक्कर में खैले बा जहर अरे पूजवा के चक्कर में खैले बा जहर संजय अगुआ के कादी ही दोषी ससुरे में अपन जवानी के पोसी कबो न रहे हमरा उफेर में कबो न रहे हमरा उफेर में उठता लहना से लहर अरे पूजवा के चक्कर में खैले बा जहर अरे पूजवा के चक्कर में खैले बा जहर पहले से सैया रहे दूसरे से फसल हमारा करम में इहे रहे बसल पहले से सैया रहे दूसरे से फसल हमारा करम में इहे रहे बसल ओ करे चलते रोज रोज पियाबा ओ करे चलते रोज रोज पियाबा घर में मचैले बा कहर एगो पूजवा के चक्कर में खैले बा जहर अरे पूजवा के